महाबले सदा पराक्रमपूजिते अजिते अपराजिते देवी प्रत्यङ्गिरे परशैव्य परकर्म वित्तुवंशिनी परमन्त्र परयन्त्र परतन्त्र उच्चागिनी परवैद्यग्रासगरे सर्वभूतत्तामनी शां ग्लौं सौं ईं ग्रीं ग्लीं ग्लां अय्येक्येगि प्रत्यङ्गिरे चिदच्चित्रूपे सर्वभूपतरवेप्यः सर्वग्रागतोषेप्यः सर्वलोकेप्यः प्रत्यङ्गिरे मां रक्ष रक्ष ग्रां ग्रीं ग्रूं ग्रां ह्रौं नाः शां शीं शूं शैं शां चाः ग्लां ग्लीं ग्लूं ग्लां ग्लं ग्लाः प्रत्यङ्गिरे परब्रह्म महिषी परमा करुणाख्येहि मम